समग्र विश्वर आत्मीय बंधुगण को विनम्र प्रणाम निवेदन कर साधारणतंत्र दिवस तारीख 26/1/2022 रे विश्व आध्यात्मिक विज्ञान प्रथम पर्याय पर्यवेक्षण करिछु विश्लेषण मध्य करिछु। आज विश्व आध्यात्मिक विज्ञान द्वितीय पर्याय पर्यवेक्षण आरंभ करिबा एवं विश्लेषण करिबा। आध्यात्मिक विज्ञान पर्यवेक्षण करिबा आलोचना करिबा अर्थ ही होउची आमे आध्यात्मिक सत्संग ही करिबा। आध्यात्मिक सत्संग ही करिबा। किछि समय पाई आमे परमात्मिक जोगरे रहिबा। जीवन रो समस्त समय आमे परमात्मिक वियोग रे रही किछिटा आज आध्यात्मिक परमात्मिक जोगरे रहिबा। परमात्मिक जोगयुक्त हेले आमर चारि प्रकार उपकारिता मिले। प्रथम प्रकार होचु आमर आत्मिक शक्ति, शारीरिक शक्ति एवं रोग प्रतिरोधक शक्ति वृद्धि घटे। महामारी ओमिक्रॉन शत्रु मान को आमे युद्धरे चिकित्सा युद्धरे पराजित करी महामारी ओमिक्रॉन एवं तार वंशधर मान को आगामी दिन मानकर मध्य पराजित करी। तृतीय रे संकटापन्न मृत्युकारक भली रोग व्याधि किडनी कैंसर हार्ट भली समस्या मुक्ति पाइब। चतुर्थ रे आमे जेहेतु आत्ममय हो जिबा ए सारा विश्व आत्ममय हो जी तेणु आमे एकाकार हो जीवु। ए विश्व रे भातृत्व भाईचारा विराजमान करिवो। आमे शांति रे रही पारि। विश्व गोटे परिवार है। तेबे एठारे पुणी मनरे प्रश्न आसे जे भगवान प्रकृत रे अछंती कि? जदि अछंती तेबे किपरि अटंती? भगवान जदि अछंती केउ स्थान रे अछंती? केउ स्थान रे रहंती? भगवान जदि अछंती ताहले रक्त मांस निर्मित ये चमड़ा आखिरे भगवान को देखी हबो कि? तेबे ये सबु द्वंद्व संदेह आगामी 5टी आध्यात्मिक विज्ञान पर्यवेक्षण पर जानी। तेबे आसंतु आज द्वितीय पर्याय पर्यवेक्षण आरंभ करिबा। देखंतु मो हातरे गोटे बड़ वस्तु अछि। ता उपरे लुहा नोटटी अछि। लुहा नोट सहित लुहा नोट सहित ए देखंतु लुहा कंटाटे अछि। देखि पाते बोल कि लुहा कंटाटे अछि। देखछन तो ए जो लुहा कंटाटी देखा जाउछि तळे अनेक लुहा कंटा गोड़ी बुलुचंती। ए लुहा कंटाटी भूमि रे गोड़ी बुलुथिबा लुहा कंटा माननको परिहास करुछि।
ଗର୍ବରେ ଫାଟି ପଡ଼ୁଛି। ଇଏ କହୁଛି ଦେଖ ମୁଁ ହେଉଛି ସବୁଠୁ ବଳବାନ, ମୋତେ କେହି କିଛି କରିପାରିବ ନାହିଁ, ମୁଁ ଯାହା କରିପାରେ କେହି କିଛି ପ୍ରତିରୋଧ ବି କରିପାରିବେନି। କିନ୍ତୁ ଦୁଃଖର ସହିତ କହିବାକୁ ହୁଏ ଯେ ଏଇ ଲୁହା କଣ୍ଟାଟି ପ୍ରଥମେ ଭାବିବା ଦରକାର ଯେ ବାବୁ ଏଇଠି ଯେ ଝୁଲୁଛ ତୁମେ ନିଜ ବଳରେ ବଳିଆନ ନା ଆଉ କାହା ବଳରେ ବଳିଆନ। ଲୁହା କଣ୍ଟାଟି ଏତିକି ମାତ୍ର ଜାଣିପାରୁନାହିଁ ବାହାର ଦୁନିଆରେ ମୁଁ ବଳବାନ ବୋଲି ଦେଖାଉଛି। ଅନ୍ତର୍ଜଗତକୁ ଟିକେ ପ୍ରବେଶ କଲେ ଜାଣିପାରିବେ ଯେ ନିଜେ ବଳବାନ କି ଆଉ କାହା ଦ୍ୱାରା ବଳବାନ। ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଧନୁର୍ଧାରୀ ଅର୍ଜୁନଙ୍କୁ କହୁଛନ୍ତି, ହେ ଅର୍ଜୁନ, ଗାମାବିଶ୍ୱ ଚଭୂତାନି ଧାରାମ୍ୟହମ ଯଶା ପୁଷ୍ପାମି ଚୌଷଧି ସର୍ବା ସମଭୂତା ରସାତ୍ମକ। ଏ ପୃଥିବୀକୁ ମୁଁ ଧାରଣ କରିଛି ମୋ ଶକ୍ତି ବଳରେ, ଆଉ ଏ ପୃଥିବୀ ମାଧ୍ୟମରେ ଜଗତକୁ ଧାରଣ କରିଛି। 3000 ବର୍ଷ ତଳେ ପୃଥିବୀର ଶକ୍ତି ତତ୍ତ୍ୱ ବିଷୟରେ ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ କହିଦେଇଛନ୍ତି। ଗାମାବିଶ୍ୱ ଚଭୂତାନି ଧାରାମ୍ୟହମ ଯଶା, ଗାମାବିଶ୍ୱ ଚଭୂତାନି ଧାରାମ୍ୟହମ ଯଶା ପୁଷ୍ପାମି ଚୌଷଧି ସର୍ବା ସମଭୂତା ରସାତ୍ମକ। ପୃଥିବୀକୁ ମୁଁ ଧାରଣ କରିଛି। ଆଜି ଆମେ ଭୌତିକ ବିଜ୍ଞାନ ଜଡ଼ ବିଜ୍ଞାନ ମାଧ୍ୟମରେ ପୃଥିବୀର ମାଧ୍ୟାକର୍ଷଣ ବିଷୟରେ ପାଠ ପଢ଼ୁଛୁ। ନ୍ୟୁଟନ ଶକ୍ତି, ଡାଇନ୍ ନ୍ୟୁଟନ ଏସବୁ ଶକ୍ତି ତତ୍ତ୍ୱ, ପୃଥିବୀର ଆକର୍ଷଣ ଶକ୍ତି, ତାହାର ତ୍ୱରଣ, ଆକ୍ସିଲେରେସନ୍ ଏସବୁ ଆମେ ପଢ଼ୁଛୁ ଆଜି। ଠିକ୍ ଅଛି, ବହୁତ ଭଲ କଥା। ଆମେ ଜଡ଼ ବିଜ୍ଞାନରେ ବହୁତ ଉଚ୍ଚ ସ୍ତରକୁ ଆଗେଇ ଯାଇଛୁ। 3000 ବର୍ଷ ତଳେ ଅତ୍ୟନ୍ତ ଏତିକି ଯେ କୁହା ହେଇଥିଲା, କହିଛନ୍ତି ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ କହିଛନ୍ତି, ଗାମାବିଶ୍ୱ ଚଭୂତାନି ଧାରାମ୍ୟହମ ଯଶା ପୁଷ୍ପାମି ଚୌଷଧି ସର୍ବା ସମଭୂତା ରସାତ୍ମକ। ଅଥଚ ଆମେ ମୋଡ଼ରୁ ହିଁ ବୁଝିପାରେନି। ହେ ଧନୁର୍ଧାରୀ ଅର୍ଜୁନ, ଏ ଶକ୍ତି ବି ମୁଁ, ଏ ଶକ୍ତି ବି ମୁଁ। ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ। ଅଥଚ ଆମେ ଜାଣିପାରୁନାହିଁ, ଅନୁଭବ କରିପାରୁନାହିଁ। ଯୋ ମାମ ଯମନାଦିଞ୍ଚ ବ୍ୟକ୍ତି ଲୋକ ମହେଶ୍ୱର ଅସମୂଢ଼ ସମର୍ଥେଷୁ ସର୍ବ ପାପଇ ପ୍ରମୁଚ୍ୟତେ। ହେ ଧନୁର୍ଧାରୀ ଅର୍ଜୁନ, ଯେଉଁ ଭକ୍ତ, ଯେଉଁ ମଣିଷ ଜାଣିଯିବେ ଯେ ସାରା ଜଗତ ଯେଉଁ ଶକ୍ତି ଦ୍ୱାରା, ଶକ୍ତି ଭିତରେ ସବୁ ଅଛି, ଗ୍ରହ ନକ୍ଷତ୍ର ସୌରମଣ୍ଡଳ ନକ୍ଷତ୍ରମଣ୍ଡଳ ଗ୍ୟାଲେକ୍ସି ଏ ଶକ୍ତି ମଧ୍ୟରେ ରହିଛି। ସେହି ଶକ୍ତି ମଧ୍ୟରୁ କିଛି କିଛି ଅଂଶ ଏ ଭିତରେ ଅଛି। ଜଳ ମଧ୍ୟରେ ମାଛ ଅଛି ଏବଂ ମାଛ ଭିତରେ କିଛି ପାଣି ଅଛି। ତେବେ ଯାଇକି ସମୁଦ୍ର ଭିତରେ ମାଛ ତାର ଖେଳୁଛି। ଯେତେବେଳେ ଜଳ ବାହାରି ପଡ଼ିବ ମାଛ ଶୁଖୁଆ ହେବ। ତଦ୍ରୂପ ଆମର ସ୍ଥିତି। ଆମେ ଅନୁଭବ କରିବା ଯେ ସକାଳୁ ସନ୍ଧ୍ୟା ଯାଏଁ ରାତି ଯାଏଁ ଯାହା ବି ଆମେ କାମ କରୁଛେ ସେଥିରେ ପୃଥିବୀର ମାଧ୍ୟାକର୍ଷଣର ଭୂମିକା ସବୁଠୁ ବେଶୀ। ପୃଥିବୀର ମାଧ୍ୟାକର୍ଷଣ ଭୂମିକା ଯଦି ଜିରୋ ହେଇଯିବ ତେବେ ଜଳ, ବାୟୁ, ଆଲୋକ ଥାଇ ମଧ୍ୟ ସୃଷ୍ଟି ଜଗତ, ଏ ସୃଷ୍ଟି ତତ୍ତ୍ୱ ଗତିଶୀଳ ହେଇପାରିବ ନାହିଁ। ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ ଏ ଭିତରେ କ'ଣ କେତେ ମହତ୍ଵ ରହିଛି। ଗାମାବିଶ୍ୱ ଚଭୂତାନି ଧାରାମ୍ୟହମ ଯଶା ପୁଷ୍ପାମି ଚୌଷଧି ସର୍ବା ସମଭୂତା ରସାତ୍ମକ। ତେବେ ତଳ ଧାଡ଼ିଟା ଛାଡ଼ନ୍ତୁ, ସେଟା ଚିକିତ୍ସା ଲାଇନ୍ରେ ଆସୁଛି। ଔଷଧମାନଙ୍କ ଭିତରେ ଯେଉଁ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଗୁଣବତ୍ତାଟା ଗଛଲତା ହେଉ ବା ଅନ୍ୟ କେମିକାଲ ବସ୍ତୁ ହେଉନା କାହିଁକି, ପରସ୍ପର ତ ପାର୍ଥକ୍ୟତା ରହୁଛି ନା। ହାଇଡ୍ରୋଜେନ, ହିଲିୟମ୍, ଲିଥିୟମ୍, ବେରିଲିୟମ୍, ବୋରନ୍, କାର୍ବନ୍, ନାଇଟ୍ରୋଜେନ୍, ଅକ୍ସିଜେନ୍ ଇତ୍ୟାଦି ଇତ୍ୟାଦି। ଏଇଟା ପୁଣି ଆସିବ କବିଂ ପୁରାଣମ୍ ମନୁଶାସିତାର ଥାଉ ସେଟା। ଯେ ଦେଖନ୍ତୁ ବସ୍ତୁ ମଧ୍ୟରେ ଯେଉଁ ପାର୍ଥକ୍ୟତା, ବୃକ୍ଷଲତାମାନଙ୍କ ଭିତରେ ଯେଉଁ ନିଜର
गुणवत्ता पार्थक्य करूछु बाबुरे ए भितरे मु ए भितरे मु गामा पृथ्वी को धारण करछि पृथ्वी को धारण करछि मु पृथ्वी भितरे एक अंश शक्ति रे ए जगत को धारण करछि मु आ वृक्षर पार्थक्य वृक्षर गुण वस्तुर गुणधर्म भितरे मु बंधु एई भली भाबरे दुखर सहित धनुर्धारी अर्जुन प्रभु कृष्ण को पचारि जे मनीष गुड़ा को बर्तमान बुझी पारना मत तो आपन कहते ये गभीर तत्व ये लोक गुड़ा बुझी पारना से समय रे स्कूल कॉलेज बहुत कम थिला ना केवल गुरु आश्रम रे अल्प संख्यक राजा जमीदार सेनापति मंत्री एवं अन्यान्य राजकर्मचारी सहित केते के धनवंत जमीदार मान को पुओ माने ही पढ़िबार सुजोग पाउतिले तेणु अल्प अल्प संख्यक ज्ञानी लोक केते अनुभव कर ना जेते ये जोड़ विज्ञान बहुत उन्नत आड़ को जीव से प्रति ग्राम रे प्रति ब्लॉक रे माने कॉलेज भर्ती विश्वविद्यालय हम महाविद्यालय हम से मते समस्ते बुझीजे से तो कही बहुनांग जन्म नामंते ज्ञानवान मांग प्रपद्यन्ते परमात्मा सर्वमिति स महात्मा सुलभ नट दुर्लभ सुलभ एवं सुलभ हम बंधुगण आमे जदि आज जड़ विज्ञान रे वैषयिक विज्ञान रे हीरो तो हेइचु आमे आज हेइचु जड़ विज्ञान और वैषयिक विज्ञान हीरो हेइचु तत्सहित जदि आध्यात्मिक विज्ञान रे भी हीरो ही जीव तेरे ओमिक्रॉन को करदवा जीरो केते सुंदर उत्तरटे वैषयिक विज्ञान आध्यात्मिक वैषयिक विज्ञान जड़ विज्ञान रे आमे आज हीरो ही किंतु आध्यात्मिक विज्ञान रे जीरो अटू तेणु हमको ये ओमिक्रॉन हैरान हरकत करछि किंतु आमे जदि आध्यात्मिक विज्ञान रे मध्य हीरो ही जीवो ओमिक्रॉन हमको देखी दूरे आज आलोचना को एठारे विश्राम दूची आलोचना माध्यम त्रुटि परिलक्षित हेले दयापूर्वक विश्ववासी क्षमा कर।